जीते अपने हमरा जल्दी से कह के बताबियो। छी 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 छी, कोन घिनौनमा पोपियावा के यहाँ नाम ला रहल छियै? एना किया बोले छो बाबा? हमें ठीके बोले छै जोगी बाबा। हाँ। हे हो जोगी बाबा। हाँ समाज बाबा। ई धर्मराज बाबा। हाँ। वो ज्योति महाराज के न बख्शल के। की भेलै? हे हो जोगी बाबा, ई धर्मराज बाबा ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कै देलकै। हाँ। और ओकरा चले बुले के लाग नहीं रखलकै। बिना अन्न, बिना जल, बिना नींद, बिना नारी के 12 वर्ष के लिए वनवास लिख देलकै। समाज बाबा, समाज बाबा यो। हाँ। यार के दुख विपत पड़लै ये समाज बाबा। हाँ, बोला। ज्योति हमर जन्म के यार लागैये। जन्म के यार छियै? हाँ समाज बाबा। हमें तो कहै छियै कि ज्योति महाराज के द्वार पर नहीं जाए, चला जाए हमरे द्वार पर। जे तू लेबा गुदरी पुराण सब कुछ हम देबा। समाज बाबा। हाँ। यार के ये दुनिया संसार में दुख विपत पड़लै ये। हाँ, दुख विपत तो सही में पड़ले है। समाज बाबा, यार के द्वार पर जाए छियै, यार के द्वार पर यार के माता जी से मिल के बोल भरोस के समाज बाबा। हाँ। गोरखपुर नगर के चल जाब। अपने रास्ता बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के द्वार पर जीते। ओ ज्योति महाराज के द्वार पर जेबे करबो? हाँ समाज बाबा। ओकरा द्वार पर कोई नहीं मिलता। समाज बाबा। हाँ। ऐसा को हेतै ओकरा घर पे? हाँ, ओकरा घर पर तऽ छै, जरूरी है। केस बाज बाबा। हे हो जोगी महात्मा। हाँ। ओकरा द्वार पर एक बूढ़ी अम्मा ये और सती अबला। समाज ओकर बाबा। बिहारी स्त्री धर्म पत्नी है। समाज बाबा। हाँ। जाइ छियै माता जी के बोल भरोस दा के। और एक आवश्यक सूचना, ध्यान दीजिएगा। गोविंद ठाकुर जी, गोविंद ठाकुर जी, यदि आप तक हमारी आवाज जारी होगी तो आप इस आवाज को सुनकर जग स्थल पर आने का प्रयास करेंगे। गोविंद ठाकुर जी, आप ही से कहा जा रहा है, यदि आप तक हमारी आवाज जारी होगी तो आप इस आवाज को सुन करके जग स्थल पर आने का प्रयास करेंगे। समाज बाबा। हाँ जोगी बाबा। अपने जल्दी से बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के द्वार पर जीते। ओ जेबे करबो ओकरा द्वार पर? हाँ समाज बाबा। हे ही रास्ता था लियो हे ही। हे। हाँ, ये पक्की रास्ता। हाँ। हे हो जोगी बाबा। हाँ समाज बाबा। आगे जाकर तू एने घूर जइहो। आगा जेबा, आगा जेबा तऽ कुछ दूर में टेंट लागल छै, रात बियाह भेलै हँ, ओने छियै। ए जोगी बाबा। हाँ समाज बाबा। ओकरा बात पर नहीं रही। हाँ। उ रास्ता भुला देता। अपने बताबियो कि कौन रास्ता ज्योति हे पनियार। हो जोगी बाबा। हाँ तू समाज। एने दहिना घूर जइहा। हाँ। वही बगल में एक अशोका वृक्ष के गाछ है। अशोका के वृक्ष? हाँ, अशोका वृक्ष के गाछ है। हाँ समाज बाबा। और ये धर्मराज बाबा के कहबर है। ठीक छै समाज बाबा। वह छियै जोगी महात्मा, जोगी जी, ओकर ज्योति महाराज के द्वार। समाज बाबा, जब ये अपने रास्ता बता दलिए ये, हम यार के द्वार पर जा रहल छियै। ठीक छै, जाओ। ठीक छै समाज बाबा। आए आ चलिए जे बेलिए बाबू सा यार के ये दुवरिया ये चलो। चलिए जे भेलियै बाबू सा। लकड़ी मंत्र के महात्मा। आहो दुनिया ये रा मई ये करइए। अत बसिए में गनिए ये बाबू सब आसन आई के रे। अत अजी ये मगलिए ये बाबू सब यार को दुआ आरिया में हो। अत बसी लाख रंजन गुरु गोरखनाथ की जय हो। समाज बाबा या यार के दुआर ला गई है। श्रोता बंधु, जब यार के दुआर पर एलिए ये कंटा गुणगान करे छिए, देखे छिए कोई घर से बाहर है कि नहीं। आए हे ये बाबू सा, जब गोरखपुर नगर से चल लिए रहे यो श्रोता बंधु, गुरु बाबा कहने रहे सब मंत्र के भूल जाइए बेटा, लेकिन ये गुरु बाबा जे मंत्र कहे छोकरा कहियो ने भूली है। श्रोता बंधु, अपने सबके बीच में वाह गुरु बाबा के मंत्र कंटा गायब कने गुनगुना के सुना रहल छिए। जय हो। आए अरे कम के खई है खिचड़ी रे बउआ, परस के कई है घी। हेरे दूधो दही पर मन नहीं डोलई है। अरे बेरख जई तो जी बोलो भैया राम राम। राम राम। अरे राम सीता राम बाबा हो विराज ओरिया देश में। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाम में। अरे कम का खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी। के खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी। दूधो दही पर मन न डोलई है। मन न डोलई है। बेर खजई तो जी बोलो भैया राम राम। राम राम सीता राम बाबा सगनी रे बुझिया जग में कोई नहीं। राम राम हो भाई गोविंद बाबू। हेलो गोविंद जी, आप ही से कहा जा रहा है, यदि आप तक हमारी आवाज जा रही है तो आप जल्द से जल्द अविलंब भगत स्थल जगकर्ता जी के महोदय जी के दरवाजे पर आने का प्रयास करेंगे। हेलो आए श्रोता बंधु, अपने सब घंटा बिरमा बहन के कहानी सुनियो। कि एक कोई के भाई बहिन दुनिया संसार में अपन भाई के साथ की कलकै रहे। आए अलाख अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए अरे सबके दू वरिया रे गोपी चाह हम हांगी चांगी भो जनमारे कारी है। बीरा मारे दुवरिया रे मातिता तहु जाई धननी। सबके तू वरियार गोपी चौक मांग चांगी भो जानर कारी है। बीर मारे दो वरिया मां तहु जा रे। बीरा माबा इंडियन बेटा रे प्रेम के रे चाना डालनी रे बनातो बनतो दुलारा रे दुनिया रे साना सनसा बीर माबा बहिनी यार गोपी चा प्रेम के रचना डालानी रहता है तो बेटा रे प्रेमा के दुश्मन हो। श्रोता बंधु, बहुत देर से यार के द्वार पर गुणगान का रहल छिए। जे नहीं ते आवाज लगा के देखे छिए माताजी के, माताजी कतैये आए अत जाला दी से एक माता जी एक ताला दी सगे आबी है। लागे कोई जोगी महात्मा हमारा दरवाजा पे आले। एक सवेर से श्री राम के नारा लगावे ये दरवाजा पर। से ने ते सुल्फी नौरी के आवाज लगावे छी। गे सुल्फी भिक्षा लाके जोगी जी का दाया हो। हाँ के कहाँ गेला किया न भाई ने सौलखी गेला ओरिया दुलरिया। सौलखी गेला ओरिया दुलरिया। आई हो दुलरी के माता के नाद नजदीक। पागेल किया के भेलो सलखी गेलो वरिया के बेटी के अइहा दुलारी के हमारो नजदीक आबो। गे कतऽ रहैत रह की भेलो? हेगे लागैया कोई जोगी महात्मा अपना दरवाजा पहिले ये। के? कोई जोगी लागैया अपना दरवाजा पे आयल ये। एक सवेर से श्री राम के बात बोलैये। श्री राम। से ने ते दुनू बहिन जाके आ देखी ते जोगी केहन छै। हे भिक्षा गे लेने जो जोगी के दादी हो। हे गे बड़की माय। हाँ। भिक्षा नहीं छो। भिक्षा जो घर से लाली है मंगा के दे दे तब जेबो। जोगी जी के दादी हो। जोगी जी सरंगी बजा बजा के भजन गावैया। हम ही टा जेबो। ना के दोनों बहन चल जो। बहन जी, बड़की माँ। हाँ। ठीक छे, जाइ छे, तू जो। तू जल्दी से ना जो। आ जोगी के देखनो एबो। और जोगी के देखना है कि जोगी छै केहन। ठीक छे बड़की माँ। जल्दी जो। जेकर त मदन बाबू से आग्रह छे कि पत्री में कनिटा चावल भेजिए। भैया चलल नोरिया आज दिना दुआरिया चलल मोना। चललै जोगी चारो दिना दुआरिया चललै हो। भैया चलल नोरिया अपन दुआरिया चलल ना। हे गे नौरी। हे गे नोरिया, नोरिया एक कोस गेलै कोस दोसर गेलै गना। मोरिया एक कोसा कोसा मैं दोसारा जाइ छै गेना। नोरिया जुगल गे नोरिया अपन दै दुआरिया जुगल गेना। एक नोरिया। बोला बेटा। नोरिया जाइ छै हो आजू अपनो दुआरिया हो चलै हो ना। हे ये बाबू साहो आजू दिना जमलै अपना दुआरिया जमलै ओ। जोगी बाबा। कहाँ छौगे? एगो ने पछा में त नहीं छे गे। तोहर बाप कोने छौ? बाबा।